नमः आसवेदादिराय नमः हर्षेभ्याय देव्याय उर्व्याय दावसन्याय नमो दादियाय देव्याय नमो तेजाय गणिताय नमः पूर्वजाय दावरजाय नमो देवाय दावगमाय नमो जगन्याय पुण्याय नमो जोध्याय नमः सौभ्याय कलिगर्याय नमो याम्याय घेन्याय नमः श्लोक्याय दावसन्याय नमो उर्व्याय कल्याय नमो वन्याय कक्षाय नमः सर्वाय प्रतिसर्वाय नमः आसुदेनाय सूरताय नमः सूराय भवेदिने च नमो बिल्विने च कवचिने च नमो वर्मिने च वरुदिने च नमः श्रुताय धृतदेनाय नमो धुन्दुजाय गाहनन्याय नमो त्रिभवे च प्रवृषाय नमो दिजङ्गिने च सुदेवति नमस्तीक्ष्णे सवे स्वायुधिने च स्वायुधाय च सुब्धमने च नमः नमः शुद्ध्याय च वत्याय च नमः कार्याय च नित्याय च नमः भुजाय सरस्याय च नमो नादियाय च वैशन्ताय च नमः कुप्याय नमः कुप्याय च वट्याय च नमः विद्याय च तप्याय च नमो विद्याय च विदुत्याय च नमो वर्क्याय च वर्क्याय